प्रणाम मित्रगण। आप सबका एक बार फिर से हम स्वागत करत बाटी अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। जैसन कि आप सब जानेनी कि हम रोज़ आप लोगन करती एक अच्छी और नई कहानी लेके आवेनी, जौन कि अच्छे पुस्तक में अच्छे लोगन द्वारा लिखल गईल बाटे और ओके फिर से हम अपने भाषा भोजपुरी में रूपांतरित करके आप सबके समक्ष प्रस्तुत करेनी। तो आज वही के कड़ी में आगे का कहानी बाटे, तो एकर आनंद लें आप सब लोग। विष्णु शर्मा जी से महाराजा सुदर्शन के पुत्र पूछे न कि गुरुदेव आप हमन के बहुत अच्छा ज्ञान देनी, कुछ ऐसन ज्ञान दी जौन कि हमन के जैसे एकदम अनभिज्ञ बाटी, जौन हमन के पता न रहे या फिर जेके हमन के भाप ही न पावत रहोखी ओके, मतलब ऐसा हमन के कोनो ज्ञान दें कि जौन जीवन में आगे चल के बहुत काम आवे। तो कहन कि हाँ, विष्णु शर्मा जी कहन कि हाँ ऐसन कहानी बाटे और बहुत अच्छी कहानी बाटे। हम वो कहानी के माध्यम से तोर उनके बताइब कि कौने भांति से कूटनीति का सहारा लेके आगे बढ़ल जा सकेला और अपने शत्रु का विनाश कइल जा सकेला। अगर बल से न अगर कोनो काम हो पावे तो कैसे, मतलब बड़े लोग जो बहुत कूटनीतिज्ञ होना उ छल से कैसे अपने शत्रु के भेदे ना, ओकर कहानी आगे सुना। तब विष्णु शर्मा जी कहानी सुनावत बाटे, आप सब भी आनंद लें। विष्णु शर्मा जी कहने कि एक जंगल रहल, बहुत विशाल जंगल, बहुत बड़ा जंगल। वो जंगल में दुर्दांत नामक एक बहुत खूंखार शेर रहत रहल, बहुत भयंकर शेर रहे। ओकर नज़र से कोनो शिकारी बच के ना जा, जेके पावे तुरंत मार के खा जा। पर ओके एक बहुत बड़ी परेशानी रहे। उ जौने गुफा में रहत रहल, वही गुफा में बिल बना के एक ठो चूहा रहत रहे। उ राती के आवे, जब शेरवा सूती जा तो ओकर बलवा कुतर के चल जा। अभी शेरवा के देखी के, मतलब जौन पशु लोगन के तो हिम्मत नहीं रहे, लेकिन जौन पक्षी उड़े उ कुल बहुत मजाक उड़ावे। तब शेरवा एकदम खलबला गई कि का करी। 6 महीना बीत गई आउ जहे नहीं तहे से बाल काट दे। शेर बहुत परेशान रहल। ओकरे बाद का भइल, एक दिन शेरवा जागत रहल, सुतल नहीं रहल। चूहवा निकल के आइल, जैसे ही शेरवा के बलवा काटे गइल वैसे ही शेरवा पंजा मारलस, लेकिन नाकाम हो गइल, नहीं कह पौलस। चूहा भाग गइल। अभी दिमाग लगावत बाकी का करी। अब खींच गइल, एकदम बहुत परेशान हो गइल कि कैसे हमें के मारी। अब नहीं मारब तो रोज़ हमके बाल यहाँ रोड से काट के डड़वा बना डारी। ओकरे बाद सोचता ई कहता कि ई छोट शिकार बा, तो हमरे जैसन बड़ शिकारी एकर शिकार नहीं कर पाई। अब छोट शिकार करे करती हमके छोट शिकारी ढूंढे के पड़ी। यही असमंजस में पड़ल बा शेरवा कि कहाँ से हम लेके आई, कैसे लेके आई। घूमत रहल, तब देखलस पेड़े पर से एक ठो बिलाव जात रहल। ओके बोलौलस। ऐसन कहीं मान्यता है कि शेर और बिलाव एक ही प्रजाति के होना है। तो बिलौआ आ गई लेकर लगे। अभी बड़ा खुश भइल, बिलाव के लेके अपने घरे गई। ओके आदर पूर्वक बैठौलस, लजीज मांस दिहलस खाए के। बिलौआ बहुत खुश। बिलाव खूब सुते के बढ़िया बिछौना दिहलस राति में। बिलाव विश्राम कैलस। करत 7 महीना हो गए। एके रोज खियावे, रोज पियावे, रोज बढ़िया एके भोजन पानी दे। आ बिलौआ ई नहीं जानता कि हमके क्या करे के लिए आइल बा, लेकिन चूहवा बहुत परेशान हो गइल। चूहवा जान गइल कि का करे के हमके ले आइल, ई बिलाव पलले बा। चूहवा जान गइल कि हमही के मारे के बिलाव पलले बा, अभी हम बचब नाई। कैसो काम चलावत रहा, लेकिन तब 7वें महीने में का भइल कि शेरवा कहीं गइल रहल घूमे। आज फिर ई रह नहीं पावता चूहवा अंदर, शेरवा गइल त एकर लगल कि बिलौओ चली गइल। बिलौआ बाहरवा गइल रहल, लेकिन तो वो बाहर नहीं गइल रहल। जैसे चूहा शिकार के निकलल वैसे बिलाव के नज़र पड़ गइल। 2 मिनट में ओके मार के ख़त्म करके खा गइल। तब ओकरे बाद शेरवा आइल, राति के बढ़िया मांस दिहलस बिलाव के। आ ओकरे बाद सुतल। ओ दिन राति के ओके चूहा के आवाज़ नहीं सुनाई दिहलस। अब एकरे शक भइल कि मतलब लगातार काम तमाम कर दिहलस कि का कैलस।
कुछ बोलल नहीं। 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 7 दिन बीत गई। अब एकरे विश्वास हो गई कि चूहा या तो मर गई और या तो बिलाव खा गई। 8वें दिन बात बदल के कहता कि हे मित्र, हम जब सुता तनी त रतिया के कोनो आवाज़ आवत रहल, त कवन आवाज़ आवत रहल कुछ पता बा का? तो बिलाव तो बहुत खुश रहल। ई वाहवाही में कह दियलस कि महाराज आप निश्चिंत होके सुतती। अब वो आवाज़ कभी भी आपके जीवन में नहीं सुनाई दी। एठो चूहा रहल जौन कि आपकी नींद में खलल डालत रहल, हम तो ओके 7-8 दिन भइल मार के खा गईनी। आप निश्चिंत होके अपन सुतती, अब कोनो परेशानी नहीं है। ई शेरवा तो बड़ा खुश भइल और बिलाव भी नहीं जानता कि हमारे ऊपर कितना बड़ा खतरा मंडराता। चूँकि शेरवा बिलौआ के मरलस त नहीं, लेकिन ओकरे बाद से वो के परेशान कर शुरू कर दियलस। दूसरे दिन से उनका खाना पानी बंद कर दियलस। थोड़ा सा खाना डाला इनके, थोड़ा सा खाना डाले। अब बिलौआ जान गई कि शेरवा हमके जहाऊ नहीं देई, हमके खानाओ नहीं देई। तो धीरे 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 1 महीना भइल, बिलाव सुखत गइल और सुख के वो एक दिन प्राण त्याग दियलस। आई जौन दुर्दांत नामक शेर रहल निष्कंटक होके घूमे लगल। वो अपने शत्रु के मारे करती अपने एक दूसरे मित्र बना के केहू के सहारा लियलस आ फिर ओके मार के आ फिर वो अपने मित्र के भी मार डालस। तो राजा विष्णु शर्मा जी कहना कि ऐसे इस इच्छा मिलेला कि आँख बंद कई के पहली तक केहू के बात पे भरोसा न कैनी आ दूसरी अगर आप कोनो अपने से अधिक बलवान के साथे हई तो अपनियो कूटनीति से काम लेवल जाला। निरालो करिए बुद्धि विवेक से नहीं चलल जाला। अपने से बलवान के साथे रहले पर ओकरे हाँ में हाँ तो मिलावे के चाहिए, लेकिन ओकर संकट तुरंत दूर नहीं करे के चाहिए। अगर वो संकट दूर नहीं कैले रहत या फिर भाग गई रहत तो बच गई रहत, लेकिन वो ओकर संकट दूर कई के ओकर विश्वास पात्र बने लगल। जेकरे खून में ये चीज़ आ जाए छल कपट, ओकर कभी दूर नहीं हो सकेला, चाहे वो कितनो बलवान बन जा, चाहे वो कितनो धनवान बन जा। तो आपन जो नियत होला वो केहू छोड़ेला नहीं। तो ऐसे हमेशा सतर्क रहे के चाहिए कि हमार केहू फायदा नहीं उठा पावे। काहे कि फ़ायदा उठाए वालन के बहुत प्रकार से तरकीब आवेला। तो हमेशा फ़ायदा उठाए वालन से दूर रहे के चाहिए। अगर फंस गई सब फायदा उठाए वालन के बीच में तो अपन बुद्धि और विवेक के प्रयोग करके ओहू से बाउर नहीं बने के चाहिए और फायदा का अपन इस्तेमाल भी नहीं होके के चाहिए। यही के साथे हम अपने वाणी के विराम देतानी। बाबूसा महाराज की जय हो।